सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नफरती भाषा पर तुरंत कार्रवाई करे राज्य सरकार, ऐसन कहलक हे सुप्रीम कोर्ट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 91 गो एफएम ट्रांसमीटर के लोकार्पण करैत कहलका कि सूचना तकनीक हर कोना तक पहुंचे। काशी तेलुगु संगमम के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल करतन संबोधन। गांव लेखा अब बिहार के शहर में भी बनावल जायत जीविका समूह। बिहार से झारखंड, कोलकाता आउ उत्तर प्रदेश लेल चलावल जायत 120 गो सरकारी बस। 9 महीना बाद राजद सुप्रीमो लालू यादव पटना लौटलन। दिल्ली के कैकन इलाका में केजरीवाल के खिलाफ लगावल गेल दीवाल पर पोस्टर। टाडा बंदी के परजन पटना विधानसभा परिसर में देलन धरना और कहलन कि टाडा में बंद 22 बच्छर से कैदी के भी छोड़ल जाए। ब्रजभूषण शरण सिंह के खिलाफ खिलाड़ी सभे दर्ज कैलन 2 एफआईआर। खिलाड़ी ब्रजभूषण के सभे पद से हटावे के मांग कर रहलन हे। सूडान से भारतीय के निकाले लेल ऑपरेशन कावेरी के तहत वायुसेना और जल सेना लगल है। अबले 24 आदमी के निकालल जा चुकल है। रूस यूक्रेन पर मिसाइल और ड्रोन से कैलक है हमला, 19 आदमी के मौत के है खबर। इंडोनेशिया में स्पीड बोट डूब गेलक, जकरा में कहकन आदमी लापता हो गेलन। रिमोट सेंसिंग उपग्रह के चीन कैलक है परीक्षण। 6 मई के किंग चार्ल्स के होए राज्याभिषेक। गया से लखनऊ लेल खुलल एकात्मकता एक्सप्रेस। 3 लइकन के साथे डुमरिया के पिपरवार गांव के एगो महिला लगौलक फांसी। गया जी के कैकन मोहल्ला में अभियो पानी के है किल्लत। जल जीवन हरियाली के लेके गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन के पटना में मुख्यमंत्री कैलन सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में लखनऊ पंजाब किंग्स के 56 रन से हरा दिलक। लखनऊ बनैलक आईपीएल में दोसर का सबला बेसी स्कोर 257 रन। आयरलैंड के पारी से हरा के श्रीलंका 2 गो टेस्ट के सीरीज जीत लेलक। दृष्टिबाधित महिला क्रिकेट में नेपाल भारत के 2-1 से हरौलक। पाकिस्तान पहिलका वनडे न्यूजीलैंड से जीतल। ई पाकिस्तान के वनडे में 500वां जीत है। मौसम विभाग सूचना दिलका है कि देश के 14 राज्य में अभियो बदरी रह सका है, पानी बरस सका है, ठनका ठनक सका है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।